तो सा विकास जी, कांई बात बणी है? अरे। के एक गांव रे मायने दो भाई रेवता। अरे। दो भाई रेवता विकास जी, तो दोनों भाइयां रे बहुत ही अच्छो प्रेम भाव हो। अरे। प्रेम भाव हो, उण टेम रे मायने बांरा बूढ़िया पिताजी गिया। अरे। अर गांव रा बोलिया भाईड़ा चौधरी जाता रिया। अरे। अर चौधरी बाबो बैठा हा, जिते आपणे एरिया में कोई प्रकार री हाल हींच वेण दी को नहीं। केड़ी राड़ झगड़ो, भायां रो बंटवारो, अर कोई रो हगाई हगपण टूट जावतो तो पाछो हंदावणो, कोई टाबर रियाणो कर बैठ जावतो पीर में। अरे। तो लान घर मंडावणा। बाबो हा जको थाने कांई कूं, बड़ा ही चौधरी हा। अरे। अर एड़ा पंच हा जका विकास जी क्यूं पूछो, 12 12 24 गांव री चौधर करता। करता। बाबो गिया जणा गांव रा कियो रे भाई, चौधरी थरपिया बिना तो गांव ही हूनो है। हाँ सा। गांव रा रुखाळा तो भाई जागीरदार ही है। अरे। पण पंच बिना गांव ओपे को नहीं। थरपियोड़ो पंच वे नी पाक बंदान। अरे। जणा बाद रे मायने कोई काम है तो कोई पंच कुण है गांव में? के फलाण जी। अरे। खट हेलो करां, म्हे बिना ठा कियां ने हेलो करां? अरे। जणा गांव रा कियो भाई, ये तो दो भाई है। अरे। अब दोनों मूं चौधरी पाक मोटकिया ने बंधावां के छोटकिया ने? अरे। जणा गांव रा भेळा वेर दोनों भाइयां रे कने गिया। अरे। दोनों भाइयां रे हो बड़ो प्रेम। अरे। इतो प्रेम विकास जी, छोटकियो तो कहे भली मोटोड़ा ने बणाई दो, मोटोड़ो कहे छोटकिया ने बणाई दो। अरे। जणा छोटकियो कह्यो, भाई देखो थे हो मोटा। अरे। अर मैं तो खेती पाती एवड़ घर रो काम काज हगळो हाम लेऊं। अरे। थे है जकणो इतो काम हमें को नहीं। छोटकियो भाई विकास जी इतो काम करो हो। अरे। अर इतो हाथां रो खामची। अरे। एकलो पांच मिनखां जितो काम कर दो। अरे। जणा कियो भाई गांव रा ने हगळा ने कियो सा म्हारे मोटा भाई है। अरे। अर पिताजी रो पोतियो आंरे माथे ज है। अरे। आने चौधरी बणाई दो। अरे। तो उण टेम रे मायने गांव रा भेळा वेर पंच थरपिया है। अरे। तो विकास जी केड़ी राड़ पड़ जावती नी। अरे। तो लोग बाग निशंक वेन आधी रात रे जान उण पंच ने हेलो पाड़ता। अरे। हेलो पाड़न जगावता तो आपने कूं पंच तो आधी रे तैयार रहतो। अरे। बड़ा कोडाई हो आपने कूं। अरे। अर चौधरी पाक बंधाई रे मोटोड़ा भाई रे कोड लागो। अरे। हेलो करते ही तुरंत बीर हो जावतो। अरे। अर जे रोटी जीमतो वेतो। अरे। अर कोई बुलावो आ जावतो नी। अरे। तो हाथ मांयलो कवो पाछो थाळी रे मांयने मेल देतो। अरे। अर आपणा कूं चलू करिया बिना ही पंचायती निवड़ने रवाने हो यो जातो। गांव रा कियो वा रे पंच, वा रे पंच, भाई एड़ो पंच होणो चाहिए। अरे। एक आपां देखां कई पंचां रे लारे कई कई बार फिरां। अरे। कई कई बार गोता घाली। अरे। अर कई आडियां पाई के म्हारे ओ काम है, मने टेम कोनी न फलाणो कोनी। हाँ सा। गांव रा कियो भाईड़ा जेड़ो बाबो नी। अरे। जेड़ो ही है चौधरी बहुत जोरदार है। अरे। अर वाकई में पंच थरपे जेड़ा। अरे। अर देखो केड़ा नामी पंच बणिया जको रोटी जीमता वे नी। अरे। तो बिना चलू करिया बीर हो जावे। अरे। अरे पाछो आपणा कोई इण प्रकार री पंचायती निवेड़ता। अरे। दूध रो दूध, पाणी रो पाणी। अरे। अर कोई जाणे भगवान बाने पंचायती करने वास्ते ही जलम दियो हो। अरे। अरे छोटक्यो भाई जको विकास जी बड़ो काम करो हो। अरे। जोरदार खामची आपने कूं। अर मोटोड़ा भाई रो इतो कायदो राखतो। अरे। मोटोड़ा भाई रो बाप जितो कायदो राखतो। अरे। तो मिनख रो मान सम्मान विकास जी कणा होया करे? अरे। के घर रा परिवार रा मान करी, जणा गांव रा मान करी। हाँ सा। गांव रा मान करी, जणा एरिया रा मान करी। अरे। एरिया रा मान सम्मान करी, जणा उण आदमी रो धीरे धीरे पूरे देश में मान सम्मान होय जाय। तो विकास जी पहली बात तो सब श्रोताओं क्षमा चावां के बिचे आयगी होली। हाँ सा। तीन चार आयगा फोन। अरे। अर कानी कानी भैया आयगी जजमाना में गया परा भैया बांचने। हाँ सा। पछे भाई सेणा में कोई काम पड़गा। इणे वास्ते 10 दिनां में बात भरने टेम मिली को नहीं। जणा सब श्रोताओं क्षमा चावां, आप सबने होली रा, अर शीतला माता सप्तमी रा, अर आ 10 दिनां में बिचे जिते ही त्योहार निकलिया, आं हगळा री भेळा ही राम राम मान लेजो और बात ने पूरी हुणजो। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो अर कमेंट करनी पाछो जरूर बताजो बात थाने केड़ी लागी है। तो बिकजी उण हिसाब में दोनूं भाई एड़ो काम हामियो। अरे। मोटोड़ा भाई पंचायती में खामी नी आण देता। अरे। अर छोटकियो भाई घरे काम धंधे में। अरे। अर आपणे को एकलो ही पांच आदमी जितो काम करतो हो। अरे। ऐन मन में जाणतो कि भाई कदी काम रे मांयने कीं ढील नी वेगी। अरे। इण वास्ते बगत ऊं अर पहले ही बी काम ने निवेड़ देतो। अरे। अर बड़ा भाई रो कोड आपणे को। अरे। जोरदार राजी वेता देख छोटकिया ने। अरे। के बड़ा वाकई में आपां पंच हां। अरे। पण छोटकियो ही आपरे दक्खिण काम है तो कमी आण दे को नहीं। हमेशा यूं करता, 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 करता अर कई पंचायतियां निवेड़ी। अरे। जणा बडोड़ा भाई रो कोड है जको बूझ गियो। बूझियो ना आपणे को पंचायती मन बिनो पाछो पाछो होण लागो। अरे। ऐन उण टेम में मोटड़ो कियो रे छोटकिया, नी हुवे तो पंच तू बण जा के नी। अरे। पंच बण जा कियो, छोटकियो कियो भाई, हां, हां। अरे। पंच तो हमें मोटा हो जको थे ही रेवो। अरे। अर थे रात दिन पंचायतियां करो हो। अरे। अर भाईड़ा मैं पंचायतियां करूं, जणा घर आळो काम कीकर निवड़ी? अच्छा। ऐन कयो म्हारे पाणी तो अगलो काम चले है। अरे। अर पंचायती तो बेटी रा बापां थे ही कर लेवो। अरे। अर उणे पाण तो वांने पंचायती री आपणे को आडे कट भेळा मिल जावती। अरे। क्यों छोटकियो है काम पांचां जितो करतो। अच्छा। अर पूरो घर ने लियां बेवतो। अरे। जणा मोटोड़ा भाई कर दे जावता अर किता दिन आवता थी हो चोको। नहीं। अर घर गृहस्थी रा अड़खंजा में तो अर छोटकियो कियो भाई ओ, मने तो मरणे ही भेळा है को नहीं। पण बगत आयां तो बिकजी अर मौत है जको ई किणो ई काण कायदो राखे को नहीं। अब छोटकिया भाई ने आपणे को नवी बात जाणणो अर नवो है नी जको कोई काम हीखणो बड़ो कोड हो। अरे। ओ मोटोड़ा ने कियो थे ईज करो पंचायती। अरे। मैं तो नवी नवी चीजां हीखूं। अरे। अर आ चीजां में मैं तो म्हारो नाम कर देऊं। अरे। अब नवी चीजां हीखणो बड़ो कोड हो। अरे। अब किणी नवी बात सारू उणो मन घणो है जको तड़फा तोड़तो हो। अरे। अर बिना काम बिना 1 मिनट ही आपणे को बिना काम बैठो रहतो को नहीं। अर ना वो बिना काम कठी 1 मिनट ही टपतो। अच्छा। अर गांव रे मांयने आपणे को दीवानां ने छोड़। अरे। अर दूजी एड़ी नवी बात है जको हर जगह लाती को नहीं। क्यों गांव में तो बे हागी पुराणी बातां ही। अरे। हागी गांव रा बे ई पुराणा झूंपड़ा, बे ई पुराणा बाड़ा। अरे। बे ई पुराणा पिंडारा, बे ई चूल्हा, बो ई धुओं। अच्छा। अर बे ई ढोर न डांगर अर बा ई नाडी। अरे। बा गांव री पिणघट। अर बे ई गांव री बातां आपणे को। अर बे ई किया गांव रा गीत। अरे। बे हागी खेत बे ई पात। अरे। अर वा ई खेती आपणे को न बे हागी बार तिवारा। अरे। छोटकियो कयो रे चीजां तो हगळी रोज देखां ही हां। अरे। कोई नवी चीज हीखां नी। अरे। तो भाईड़ा दुनिया में नाम वे। वे। अरे नींद तो उणने आपणे को माडे लेवणी पड़ती। अरे। पण जागता तक एक पल ही वो निकमो छोटक्यो भाई बैठतो को नहीं। अने बिकजी किणी न किणी काम रे मांयने रूंधियोड़ो रेवतो। अरे। अरे घर रो हगळो हलीलो निपटाई। अरे। दुवारी नीरणी कर। अरे। अर पादरो खेत में पूग जावतो। हूड़ा बाड़ करतो, मूळ काढतो। अरे। खेत रे दोळी आपणे को बढ़िया पाड़िया बांधतो। अरे। अर बढ़िया हूत कात कात। अरे। अर बढ़िया उतरा माचा बणावतो। अरे। अर ऊंट री आपणे को जट, अर बकरी री बाकरी जट काट, बढ़िया भाखला बणावणा। अरे। अर बढ़िया घर रे मांयने गंदा बणावणा। अरे। क्यों वो छोटक्यो भाई तो थांडा बड़ो खामची हो। अरे। अर इण प्रकार रा कामां रे मांयने रेवतो। अरे। अरे चौमासे बिरखा विया तो वो एन हगळी थुड़े भाई मैं वे जणा तो पूरी दुनिया काम करे। अरे। पण छोटक्यो भाई तो आडे दिन ही बैठतो को नहीं। पण बिकजी आपणे को जेठ बैसाख री लाई। अरे। अर लुवां रे मांयने आपणे को वो छियां होतो को नहीं। एड़ो तावड़ो तपतो नी। अरे। उण तावड़े में चौधरी काम करतो पण हेठो बैठतो को नहीं। अरे एक दिन रे बदाण वो खेत रे पाळो देवतो हो। अरे। अर उण टेम में बिने एक लुगाई आवती दिखी। अरे। किने, बी छोटक्या भाई ने। अरे। मोटोड़ो भाई तो पंचायती निबेड़ने गियोड़ो। अरे। एर काम करो छोटक्यो भाई हो। अरे सा। अब मैं खेत रे काम करे, चारूं मेर पाळ बांधे। अब वो विकजी एक दिन छोटक्यो भाई ऊबो वो खेत रे मायने, एर आपने खूब पाळी बांधतो हो। अरे। एर हामी एक लुगाई आवती दिखी। अरे। उण लुगाई रे काळो तो धाबळो। अरे। काळी लुगड़ी। अरे। लुगड़ी यानी ओनो। हाँ सा। अब शरीर में हगळा कपड़ा काळा। अरे। कुर्ती कांचली काळी। अरे। धाबळो काळो, काळो ही बीने ओनो ओढ़ने। अरे। मुंडे उघाड़े। अरे। एर बेने आवती देखी रो छोटक्यो भाई खेत रे पाळ बांधतो होच्यो रे, आ कुण है लुगाई? अरे। एर मैं आया यार हगळा मिनखां लुगायां ने ओळखूं, पण आ भाईड़ा असंधी लुगाई है। हाँ सा। आज तक इने देखी कोई नहीं। एर बा कने आयगी विकजी, तो ओळखी कोई नी। अरे। जणा असंधो उणियारो, असंधो ही बीने भेस करियोड़ो हो। अरे। एर अजाणी बीनी लुगाई री चाल ढाल ही। अरे। एर जात गोत री की होई ही कोई नहीं। एर ओ छोटक्यो होच्यो रे बेटा, पूछां तो खरी। अरे। ई लुगाई ने आज तक अपणा एरिया में देखी कोई नहीं। इतनी असंधी लुगाई। अरे। एड़ो है जको इने बड़ो बदरूप करियोड़ो है। अरे। तो पूछां तो खरी। अरे। और रस्ते बेती रे आडो फिरन पूछ्यो, ए बाला, तू कुण है? अरे। एर धोळे देपा ना एड़ो रूप करियोड़ो। अरे। एर तू धके जावे की जगह है? अरे सा। अरे कोई असंधो मोटियार बतलाई। अरे। तो बा लुगाई हंकी कोई नहीं। एक तो मोटियार जवान लुगाई वे, एर दूजो बतलावे जणा विकजी हंकी जावे। अरे। पण आ लुगाई बतलाई नी। अरे। तोई हंकीजी को नहीं। तुरंत बीने जवाब दियो। अरे। और कह्यो रे भाई चौधरी, अरे। मैं हूँ बेमाता, अरे। जको दुनिया रा लेख लिखे। अरे। एर मारा लेख रे माई कोई दुनिया में मेख मार सके कोई नहीं। कह्यो बेमाता तू बावळी, लिख लिख बाळिया अंट। अंट। अरे राई घटे ना तिल बधे न रे रे जीव निशंक। अरे सा। जीव ने कियो भाई एकदम निशंक रह तू। अरे। कोई शंको मत कर, कर्म में लेख लिखियोड़ा टले को नहीं। आ कह्यो भाई बा हूँ मैं। अरे सा। जको दुनिया रा लेख लिख्या करूँ। अरे। और धरती माथे नवा टाबर टींगर जलमता रहवे। अरे। जलम हुया रे 7 दिन बाद रे मायने मैं जाऊं। अरे। और हर घर में जा जान उण टाबर आंक नी। अरे। बे लिखूं। अरे। और हर गांव रे मायने मैं जावती आवती रहूं। अरे सा। इणे वास्ते वो हामी गांव दिखे नी। अरे। इण गांव में बेमाता कह्यो मैं जाऊं चौधरी। अरे। लेख लिखणे वास्ते। हाँ सा। अब लेख लिखणो कह्यो। अरे। अरे हुणने हद भांत चौधरी ने हिचरज आयो। अरे। कह्यो रे बड़ा आज धोळे देपा रा ओ कई खिलको हुयो। अरे सा। आज तक आपां कानां हूँ नाम हुणियो बेमाता रो, पण आंख्यां देखी को नहीं। अरे छोटक्यो भाई सोचियो, वाह भाई वाह, मामलो बढ़िया जमियो। अरे। अरे आपां तो बेमाता ने आकाश रे माई होधता। अरे। अरे बेमाता तो धरती माथे मिल या। हाँ, पर तो बेमाता रा दर्शन। अरे भळे पूछणो ही कई है। अरे। अरे वो पूछ्यो, ओ मासा, मिनखां रा भाग लिखण आळी बेमाता केवे जको थां ई हो के दूजा? अरे सा। आ कह्यो सा मैं ही ज हूँ। अरे। अर दुनिया रा लेख लिखे जिकी बेमाता मैं हूँ, ईं में फर्क को नहीं। आ के परी न विकजी बेमाता ने हंसी आई। जी। आ मैं बेमाता हंसती हंसती बोली। अरे। के बावळा, दुनिया रा लेख लिखे जिकी मैं ही ज हूँ। अरे। जणा चौधरी कियो, मासा थे हो जणा मारा भाग ही थां ई ज लिखिया। अरे। कोई दूजो लिखिया को नहीं। आ कह्यो और बेमाता कियो, देखां चौधरी री परीक्षा लेवां। अरे। भाई बेमाता तो दुनिया में एक ही है, दो थोड़ी है। हाँ सा। पण बेमाता ने ठा के देखां वो चौधरी कितोक हिम्मती है। अरे। और कितनी भांत जा सके। अरे सा। केड़ोक आदमी है, केड़ोक नी है। अरे। इणी परीक्षा लेवां। अरे सा। आ विकजी बेमाता परीक्षा लेवणे वास्ते बोली, रे चौधरी। अरे। अर आपणे को थारा जको लेख लिखिया नी। अरे। बा बेमाता मैं हूँ को नहीं। तो के थारा बेमाता लेख लिखण आळी दूजी है। अरे। तो के जणा बा है कठे? अरे। कह्यो भाई धरती रे हंदीके। अरे। समंदर रो कांठो है। अरे सा। समंदर रे किनारे रे माथे बा बेमाता रे झूंपड़ी मांड्योड़ी है। अरे। और बा बठे झूंपड़ी में रेवे। अरे सा। बा बेमाता चौधरी थारा लेख लिखिया। अरे। तो बेमाता बे म्हारा बे लेख लिखिया जको थे होई कोनी। अरे। अरे कियो भाई, बा म्हारी छोटी बहन है। अरे। ठीक है नी? अरे। धरती इतनी लंबी चौड़ी है, मैं एक बेमाता पूग थोड़ी हूँ। हाँ सा। तो के म्हे पांच हात बहना हाँ, अलग अलग एरियो, सात दीप है धरती माथे। अरे। अर हात ही दीप म्हारे हातूं बहना रे अलग अलग बेंचियोड़ा है। हाँ सा। हमें घणी बिगजी बेमाता तो एक ही है। अरे। पण चौधरी परीक्षा लेवण वास्ते बेमाता कियो देखां केड़ो हिम्मती है। हाँ सा। अब परीक्षा लेवण वास्ते कियो भाई थारी बेमाता अठे है कोनी। अरे। और धरती रे हेड़े समुद्र किनारे बसे है। अरे। अर थारा भाग है जको बा बताई दी। अरे। अगर थारे मायने आसंग वे, हिम्मत वे, अरे। तो जातो रे। अरे। बेमाता होच्यो आपां अठूं लारो छोड़ां जातो रे नी, म्हारो चौधरी कई बातां पूछी। हाँ सा। इतनी बेमाता कने टेम ही कोई नहीं। बेमाता कियो आपां नट जावां। आपां कह दां भाई, म्हे लेख थारा लिखिया कोई नी, थारी लेख लिखण वाली बेमाता दूजी है। अरे। जणा आपां ने अठूं जाण दे आगे। अरे। बेमाता रे वेतो बिगजी मोड़ो। अरे। ए लारो छोड़ावणे वास्ते आ कड़ी चौधरी ने झिलाई देवी है। के भाई थारो लेख लिखण वाली बेमाता दूजी है। अरे। और बा ठेठ धरती रे हेड़े समुद्र किनारे माथे झूंपड़ी में बैठी है। अरे। अर आ बात करी। अर के बो छोटकियो भाई चौधरी पाछो मुड़कन बोलियो। अरे। के मासा आसंग री मती को, हिम्मत भरियो तो मैं होचूं, म्हारे जेड़ो धरती माथे मिनख को नहीं। इतनी म्हारी हिम्मत है। और चाऊं नी तो पूरी धरती रे चारूं मेर गेड़ो देन आ जाऊं। अरे। अर आसंग तो मासा उभरती पड़ी है। अरे। पण बावजी पूछिया थे यूं आलिया टोलिया तो नी करो। अरे। भाई मैं इतनी बां गोतो खान जाऊं। अर बे बेमाता कह दे कि थारा लेख लिखण वाली भले दूजी अर कठी दूजी जगह है। अरे। तो हाँ भी गोतो पड़ जाय। आ बेमाता कयो नहीं भाई, थूं मैं कहूं जठे जातो रे। अरे। अर बठे थारा लेख लिखण वाली बेमाता बैठी है। अरे। बा थने पूछी नी जिकी बात री जवाब दे दी। अरे। अर कयो भाई, बेमाता बोली, बेटा बाप निपोजिया मिनखां री इतनी पहुंच कठे है। अरे। जको बठे जा सके। अरे। अरे बोल बेमाता कया बिगजी रा बोलां रे हमचे ही चौधरी रे तो काळजे कोई जाणे डाम लागो। अरे सा। अरे आपा जरा बड़ा भाई रे कने पूग गियो। अब बड़ा भाई कने जार बड़ा भाई ने हगळी बात है जिकी बताई। अरे। और कियो भाई, म्हारे लेख लिखण वाली बेमाता है समुद्र रे किनारे। अरे। और मैं बठे जान आऊं। अरे। और पूछन आऊं भाई, म्हारे कर्मां में कांई कांई लेख लिखिया। अरे। कांई कांई हुक दुख लिखिया। अरे। अर मने तो नवी बात जाणने रो न हीखणे रो कोड है। अरे। अगर थे मोटा भाई जे मने आज्ञा देवो नी, अरे। तो मैं जाऊं जको जान पूछन आऊं। अरे। आ कही बिगजी जणा बड़ो भाई कयो। अरे। के भाई थने मैं बरजूं नी। अरे। जेड़ो काम तो तू आज पहली करियो को नहीं। क्यों तू छोटो भाई है। हाँ सा। मने ठा आज तक तू करियो जको हकरो ही हकरो काम करियो। अरे। खोटो काम करे जणा तो मैं पाल दूं। अरे। हकरो काम करे जणा मैं पालूं को नहीं। तो भाई चौधरी कयो, मने म्हारे छोटा भाई माथे विश्वास है। अरे। अर अगर थारे जचगी है, अरे। तो तू जातो रे। अरे। अरे बैसाख रे महीने तू तो बेटा बा बिरते ही आ पड़े। अरे। मोटड़ो भाई कयो, तू तो बैसाख री एड़ी लाई पड़े। अरे। एड़ा में ऊभो खेत रे चारूं मेर पाळी बांधे, पण एक मिनट ही बैठे को नहीं। तो यूं कर, जा फिर आ। अरे। थारी पग मोकळो हो जाई, एरिया री घुमाई हो जाई। अरे। ए रस्ते में आवे जिको कई तीर्थ यात्रा ही कर लेजे। अरे। ए बढ़िया धर्म पुण्य कर दे, रिपिया हाथ ले जा। अरे। अर जा भाई घूम आ और कांई। अरे। ठीक है नी? हाँ सा। अर तू घूम फिर, अर छोटिया भाई ने कयो तू पाछो आई नी। अरे। जिते घर री पंचायत दोनों री काम काज री जिम्मेवारी म्हारी है, मोटड़ो भाई कयो। हाँ सा। तू पाछो आई जिते मैं घर रा काम में, अरे। अर पंचायती में कोई कमी आण दूं कोई नहीं। अरे तू बिल्कुल नेचे वे परो। अरे। अर मोटड़ो भाई कयो राजी राजी फीर वे जा। अरे। अर मैं कीं खामी राखूं कोई नहीं। थारे जचगी तो जा भाई, बेमाता मिलन आ जा। अरे सा। ओ मोटड़ो भाई विकास जी आज्ञा दी। अरे। अरे पछे तो जाणे आपणा को उन्हें उमाया मन रे पांखां लागी है। अरे सा। एन बीने पगां में करार तो घणो ही हो भगवान री कृपा हूँ। अब विकास जी उण टेम में मोटोड़ा भाई कनूं हगियाली भी है। अरे। अर मोटोड़ो भाई है जको कियो छोटकिया ने, भाई थारे जचगी। अरे। तो भाई तू नवो काम कर। अरे। एन पछे तो जाणे उने उमाया मन रे पांखियां लागी है। अरे। अर पगां में करार घणो ही मोटियारो। अरे। अर मन में विकास जी घणी हूंस ही। अरे। एन पछे किसो काम अबको थाने ठा है। अरे। इंसान मन में तेवड़ ले, अर मन में हूंस वे नी तो दुनिया में कोई काम कठिन नी है। अरे। जो काम मिनख चावे जको कर सके है। अरे। अर आ कोडीली धरती तो जाणे हामी आवण लागी है। अरे। अर ओ तो बेमातो मिलने चौधरी रवाने हो यो है। आ मैं विक जी हालता हालता मारग रे मायने उने एक डोकरो तकियो। अरे। वो डोकरो कई हाव ईज अपड़ंग। अरे। अब उण टेम रे मायने, आज री टेम में दिव्यांग किया करे, उण पुराणी टेम रे मायने अपड़ंग शब्द प्रयोग करता। अरे। तो वो कई केड़ो दृष्टि बीनूं आगो पाछो नी रिखीजे। अरे। जकी जगह माथे बांध दियो नी। अरे। तो विक जी बठी बैठो रेवे, बीनूं खुद कई हाथ पग काम नी करे। अरे। अर एक ही जगह बैठो रेवे। अरे। एन जिण थड़े बैठ जावे नी। अरे। बठूं एक आंगली भी चारा आगो पाछो चुड़ीजे को नहीं। आ बैठ ने तो अपने को शरीर। अरे। जके में कसर पड़ियोड़ी। अरे। अड़ने उणो माथो जको थोड़ो मोटो हो। अरे। मोरां रे मायने थोड़ी खूबी। अरे। अर अपने को आंगल चार एक रो अर खत है जको बधियोड़ो हो। अरे। अर उड़क दुड़क दांत अपने को। अरे। अर देखियो वे तो शरीर ही बिना हिसाब रो। अरे। अर उण टेम रे मायने वो बूढ़ियो डोकरो चौधरी ने पूछियो। अरे। छोटके भाई ने। अरे। के रे भाई चौधरी, तो कोडयो कोडयो ही जावे। अरे। तू बेवे जठूं म्हाने लागे तू जावे कोई बढ़िया काम है। अरे। इतो केरो कोडे भाई, कोई हारे जावे है, के मुकलावो लेवणे जावे, बींदणी लेवणे जावे। अरे। डोकरो पूछ्यो, भाई राजी घणो तू। हाँ सा। एन वो तो आपने को हीज की बात डोकरा ने बता दीवी है। कयो बाबा, म्हारे जका लेख लिखिया है, बा बेमाता है समंदर रे किनारे। अरे। एन मैं उण कने म्हारा भाग पूछणे वास्ते जाऊं। अरे। के बेमाता बता म्हारा भाग केड़ा है? अरे। हकरा है, फोरा है, कर्मां में सुख लिखियोड़ो है, दुख लिखियोड़ो है? अरे। ओ कियो आज तक तो दोनों भाई यार भेळा हा। अरे। दान दीनो घणो ही है, बडेरां री पुण्य ही है। अरे। पण भाई आवण वाली समय री एक पल री ठा पड़े को नहीं। समय समय री बात हो गयो, बेता बेता किस्मत कणा बदल जा। हाँ। निया पहला ठा वे नी। हाँ। तो आवड़े हिसाब रेवा। अरे। ध्यान राखा, क्योंकि भाई हर चीज टाळियोड़ी टळे न बाळियोड़ी बळे। बळे है। तो श्रोता ने एक बात भळे कहणी सा के होळी हूँ एक दिन पहला डॉक्टर कने जान चेक कराई, बीपी वेगी 180। अरे। इणे वास्ते पीछे 7-8 दिन चली गोलियां दवाइयां। अर ने तीन-चार बया आई कि जणा आप लोगों को बात हुणाईजी कोनी, पण हमें आपने टेमो टेम बात हुणावता। अब एक जी डोकरो कियो रे बेटा तू जावे चौधरी। अरे। तो भेळो भेळो में काम एक म्हारो ही करे कनी? अरे। कियो काई? अरे। के म्हारे भाग तू बेटा बा बेमाता ने पूछजे। अरे। भाई तू जावे तो नी ही है। अरे। म्हारे वास्ते कोई एक्स्ट्रा तो खोटी वेणो कोनी। म्हारो बेमाता ओ शरीर यूं कीकर बणायो? अरे। जको मोरां में खूब होगी। अरे। हाथ पग काम देवे नी। अरे। जठे लोग बैठा ने बठी बैठो। अरे। बिने कई भाई एक ही जगह पकड़ियोड़ी। अरे। उण एक जगह माथे बैठो रे, उणी जगह माथे तो बैठा ने पाणी पावे और बठी बैठा ने भोजन करावे। अरे सा। डोकरो आगो पाछो जाईजे को नहीं। ओ कहे रे चौधरी भेळो भेळ बेमाता ने म्हारो ही पूछजे। अरे। के पूरी जिंदगी इमी दुख में निकली के म्हारी कणी हुक आई। आई, म्हारो कदी शरीर तैयार वे भाई। अरे। अर बेमाता जी ने पूछजे केड़ो मैं काई काम करूं जकणो शरीर तैयार हो जावे। अरे। एन बरसां हूँ मैं इण जगह चिपियोड़ो हूँ। अरे। डोकरा रो दुख काई भी जमीन वो चिपियोड़ो। अरे। बठूं आगो पाछो हुईजे को नहीं। तो डोकरो कयो भाई धरती रा हगळा ही जिता ही जीव जिनावर है। अरे। भाई संसार रे मायने हाले डोले अठी उठी आवे जावे दौड़े घूमे फिरे। अरे। पण म्हारूं भाई एक पांवडो आगो पाछो चुड़ीजे को नहीं। तो मैं एड़ो दुनिया में काई अकरम करिया। अरे। हाँ, मैं एड़ो कांई निरभागी कीकर बणियो भाई? अरे। जको हम जामी री एक जगह बैठो। अरे। अठूं एक मिनट ही आगो पाछो नी रिखीजे। अरे। ज्यों कोई पाखाण पत्थर री हिलाड़ी आपां जमी माथे मेलता। ओ कह्यो जे भाई हिलाड़ी हिरकीजे तो म्हारूं हिरकीजे। अरे। तो भाई म्हारा भाग रे माथे आयोड़ी हिलाड़ी कीकर पड़ी रे? अरे। अरे इने एकण ठोड़ बैठो मैं तो भाई रे खायो वेगो। अरे। एन की करिए भाई, म्हारूं जे हालीजतो वे, फिरीजतो वे। अरे। तो मैं ही बैठा बा मिनख हूं, एर थारो गुण मानूं। अरे। बी बेमाता ने पूछ जे कि म्हारो शरीर तैयार कीकर वे, मैं ही भाई दुनिया में फिरणो चाहूं, अरे। तीर्थ करणो चाहूं। अरे। एर गांव में कोई जागण जामो वे तो हुणने जातो रहूं, हथी करने जातो रहूं। अरे। पण म्हारूं आगो पाछो हुईजे कोई नहीं। तो बेमाता ने पूछ जे की करिए म्हारो ठेयो छूट सके। अरे। शरीर तैयार हो सके। अरे। अगर तू पूछन आई नी, तो भाई मैं मिनख हूं तो जिंदगी भर जीऊं नी जिते थारो गुण भूलूं कोई नहीं। भाई तू म्हारो एड़ो काम करी तो मैं जिंदगी भर तने याद राखूं। अरे। एर म्हारा भाग तू बेमाता ने पूछन आजे। अरे। आ गई विकजी तो छोटियो भाई कह्यो बादशाह, इण मायने कांई जोर पड़े है। अरे। एर जाऊं तो मैं नी ही हूं। अरे। तो थे याद राखजो, मैं हच्ची कोई पूछ एर पाछो आऊं तो थाने जरूर थारो दुख मेट अर पछी गांव जाऊं। अच्छा। पहला चौधरी कह्यो मैं गांव जाऊं कोई नहीं। थारी बात ही पूछन आऊं, एर थारो दुख दूर करूं, पछे गांव जाऊं। हमेशा आगे बड़ा विकजी आगे भीर हुयो। एर डोकरो कह्यो, भाई जीवतो रहूं जिते मैं थारो जस मानूं। अरे। ठीक है नी? और ओ ओसाण कदी भूलूं को नहीं। अब ओ कह्यो, बाबा होच मत करो, मैं थारो दुख मेटूं जरूर, आवता थाने समाचार देन जाऊं। अरे। डोकरो कह्यो, वाह भाई रे, भगवान थारो भलो करजो। अरे। है के भगवान थारो बोबो ही भलो करी। जणा चौधरी ने विकजी डोकरा रो आशीर्वाद मिलियो। अरे। तो जको काम आशीर्वाद बणे नी, वो काम करोड़ों रुपयों नी बणे। अरे। अगर कोई बूढ़ो बडेरो है, दुखी है, अरे। और आपणूं उणो दुख कष्ट मिटतो वे। अरे। एर आपां उणो दुख कष्ट मिटावां, दुख दूर करां नी विकजी। अरे। उणूं मोटो धर्म दुनिया में ही कोई नहीं। जको काम करोड़ां नी बणे, वो बूढ़ा बडेरा आशीर्वाद बण जावे। अरे। ओ चौधरी तो आशीष ले परो न धके रवाने हुयो। अरे। एर हालता हालता मारग रे मायने दो बोड़ियां ऊभी। अरे। बेर रा पेड़। अरे। तो बे बोड़ियां रे कांई मामलो, आधी तो लीली र आधी हूकी। अरे। बोड़ली रो आधो अंग तो लीलो। अरे। आधो अंग हुकोड़ो। एन ओ कना कर निकलण लागो और के बे दोनूं बोड़ियां पूछियो, रे चौधरी, खातो खातो ही जावे भाई। अरे। है कुण है? जणा कह्यो भाई मैं हूं चौधरी। और वो हगळी बात ही जको बाने बताई दीवी है। के म्हारे जाऊं समुद्र किनारे बैठी है बेमाता ने भाग पूछने। आ कह्यो उण टेम रे मायने वे दोनूं बोड़ियां कह्यो रे भाई, तू जावे ही है नी ही? अरे। तो बेटिया बा बेमाता ने की म्हारूं ही पूछन आजे। अरे। के म्हाने ओ कांई जमारो दियो, पेड़ रे जमारे आयगी। अगर पूरी हरी भरी वां तो म्हाने बढ़िया बोर ही लागे। अरे। लोग ही बोर खावे, छिये ही वे। अच्छा। मैं बेटा बाप आधी तो शरीर में हूकी हां, आधी लीली हां। अरे। तो ओ देखन बोलियो, ठीक है, मैं तो जाऊं ही हूं। अरे। एर आ बात सुणन बोड़ियां बड़ी राजी हुई। अरे। एर कह्यो भाई, थू छतो जावे है। अरे। एर बेलम बेलम म्हारे ही भाग है, जको बेमाता ने पूछन आजे। अरे। और मैं बरसों आधी तो लीली र आधी हूकी हां। अरे। इणो म्यानो कांई है? अरे। बेमाता ने पूछजे। अरे। के भाई बोड़ियां एड़ा कांई करम करिया अर बे आधी लीली र आधी हूकी है। अरे। एर एड़ो कांई काम करां जको बे पूरी लीली वे जावे। अरे। एर म्हारे पाछा फळ लागण लाग जावे। अच्छा। एर कांई करिया ही भाई वो मामलो वे तो। ठीक है नी? अच्छा। एन भाई है जको म्हारे अनाप बोर लागे। अरे। एर जगर मैं बोड़ियां हां तो थारो गुण मानां। अरे। फळ लागी तो कोई मिनखी आई म्हारे नीचे बैठी। अरे। एर बोर खाई म्हाने जाई जठे याद करी। अरे। हां, बोड़ियां कह्यो भाई म्हारो ही दुख है, जको बेमाता ने पूछन आजे। अरे। तो छोटियो भाई देखन बोलियो सा, एर मने इणमें कांई जोर पड़े है। हाँ सा। एर मैं हथी को पूछ। अरे। एर आवती टेम में थारा समाचार पुगाई देऊं। अरे। एर थे पाछी लीली कीकर हुवो जको बात बताय। जो। आ गयो और बे बोड़िया बिकगी, दोनों खुशी हुई। अरे। और कयो, जीवतो रेजे भैया, जीवतो रेजे, भगवान थारो भोबो ही भलो करी। अरे। ओ तो बोड़िया रो आखा ले रवाने होय गियो। आ आशीष लेन बिकजी बो धके हालियो। अरे। और आवता आवता मार्ग रे मायने एक बिने घोड़ो मिलियो। अरे। घोड़ो मिलियो जको बिकजी घोड़े रे कांई के माथे जीण कसियोड़ी। अरे। ए जोरदार काठी कसियोड़ी। अरे। हाँ, जो ऊत सब करियोड़ा। अरे। अर माथे काली जीण कसियोड़ी गले रे मायने। अरे। अर अपने को लगाम है जको घालियोड़ी। अरे। ओ घोड़ो ऊबो और खना करो निकलन लागो। अरे। ए निकल जाने वो घोड़ो पूछ्यो, रे भाया, इतो खातो खातो ही जावे है? अरे। अर वो मांडन चौधरी घोड़े ने बात बताई। अरे। के भाई मैं बेमाता कने जाऊं मारा भाग पूछने वास्ते। अच्छा। एन बिकजी आ बात हुणन घोड़ो राजी हुयो। अरे। एर बोलियो, भाई तू तो छतो जावे। अरे। एर बेलम बेल मारे ही भाग है जको बेमाता ने पूछे। अच्छा। के मैं हमा जामी नी। अरे। उण दिनूं मारे माथे लगाम कर अन मारो धणी मने छोड़ियो। अरे। आज तक कोई मिनख मारे माथे चढ़ियो को नहीं। जण मैं तो हाव इण काठी ऊं भारी ज मरूं। अरे। कोई मिनख बैठे जणा मारे माथे काठी ओपे। अच्छा। तो ओ कांई मारे हाथे घात करियो भाई धणी। अरे। बढ़िया हिणगार लगाम आगाम हेंग घाल, हर हंज ऊत करन छोड़ दियो। अरे। तो मारो कदी भाग खुली, मारे माथे कोई मिनख चढ़े। अरे। तो भाई आपरे घरे ही राखे, मने टेम माथे दाणो ही देवे, चारो ही चरावे। अरे। निया कांकड़ में फिरूं, घा मिले तो खाई लूं, निया तिरो ही ऊबो रूं। अरे। तो अगर मने कोई बढ़िया असवार मिल जावे तो टेम माथे मारी सवारी करे। अरे। एन मैं जीण कसियोड़ो रात और दिन भंवतो फिरूं। अरे। पण मारे माथे कोई असवार क्यों नी बैठे? अरे। इनो कारण कांई है? अरे। एर बिना असवार भाई मैं घोड़ो बिरंगो दिखूं। अरे। एन अगर मैं घोड़ो हूं तो थारो गुण मानूं। अरे। याद राखजे, तू मारा भाग बेमाता ने पूछ न आजे। अरे। आ कही तो बिकजी छोटियो भाई कयो के भाई, इण रे मायने जोर री कांई बात है रे। अरे। मने कांई पूछता जोर आवे? अरे। मैं जरूर बेमाता ने थारा भाग पूछूं। अरे। एर आवती टेम में थने समाचार पुगाई। अरे। एर पछे घरे जाऊं, जिते घरे जाऊं कोई नहीं। एर वो घोड़ो कयो, भाई रे, जीवतो रेजे। अरे। भगवान थारो भोबो ही भलो करजो। अच्छा। जको तू मारो दुख मिटाई। अरे। आ घोड़ा री आशीष लेर चौधरी धके बीरो गियो। हमें आवता आवता मारग रे मायने एक अचूको गांव आयो। अरे। केड़ो गांव आयो बिकजी? अरे। के उण गांव में आठ पोर भाटा री बरसात वे। अरे। लोग डरता घरूं ही बारे निकले को नहीं। अणचींता भाटा आवे गांव रे मायने, ठा नी पड़े भाई कुण फेंके और कुण नी फेंके। अरे। लोग बाग निकलता डरे घरूं बारे। हाँ सा। जे निकले जे कोई माथे रे मायने कुंडो राखे। अरे। कोई बाल्टी माथे रे मायने अड़ोड़ी राखे। अरे। क्यों ठा के बाकी जगह तो लागी तो पाटी पूली कर लेवां, कोई अवाड़ी कनूं भागी तो हंदा ही लेवां। अरे। पण माथो वे जीव री जगह। अरे। एर जे भोगनो फूट गो तो कारी लागे कोई नहीं। हमें लोग बाग डरे आपने को बिकजी। एर ओ गांव रे खना कर निकलियो। अरे। एन बे गांव रा पूछियो। अरे। के हीज आ भाई? अरे। उण टेम रे मायने ओ मांड न हीज को बात बताई। दीवी। एन गांव वाला देखन बोलिया, भाईड़ा म्हे तो आंती आयगा। अरे। रोज भाटा आवे, बारे निकल नी सकां। अरे। एर जे ध्यान नी राखां तो भोगनो चिबड़ो चिबड़ो होय। अरे। एन भाई रे गांव रे गला कर निकलियो तो एन बस्ती रा उने पूछियो। अरे। के थू हीज जावे? अरे। ओ कयो सा, मैं जाऊं बेमाता कने भाग पूछने। अरे। एर वो हीज को बात बताई दी। अरे। एन कयो रे भाई, बेमाता रे कने भाग पूछने जावेगा? अरे। बेमाता रो नाम हुणियो बिकजी के आ बात हुणन गांव वाला बड़ा राजी हुया। अरे। गांव रा कयो रे भाई, तू तो छतक जी बेमाता कने जावे है। अरे। एन बेलम बेल तू मारे ही भाग है नी। अरे। बेमाता ने पूछजे के मैं गांव रा एड़ा कांई पाप करियो। अरे। आठ पोर गांव रे माथे बेटा बाप भाटा री बरसात वे। अरे। एन मारे गांव में एड़ो एक ही मिनख नी लादे जिकने माथे रे पाटो नी बांधियोड़ो। अरे। क्यों भाई, रात बिरात पेशाब करनी घरूं बारे निकलनो पड़े। अरे। एर बारे निकला ने बेटा अणचीता भाटा फेंकीजे। अरे। हैं? पाणी भाई मैं भरे नी ज्यूं म्हारे गांव रे मायने भराऊं। इण गांव में 8 बोर भाटा पड़ता रेवे। अरे। तो भाई इणो कांई कारण है? अरे। एन बरसते भाटा रो कितोक बचाव करां भाई, भाटो आवे जण ठा थोड़ी पड़े के कठे लागी। अरे। तो की करिए, या भाटा री बिरखा है जकी बंद वे के नी वे? अरे। आ तू बेमाता ने पूछ न आजे। एर अगर म्हारे गांव में भाटा री मेह बरसतो बंद कराई दे नी, अरे। तो म्हे हगळा गांव रा जीवां जिते थारो गुण मानां। अरे। एर भाई तू याद राख अन बेमाता ने पूछजे। अरे। आ नी है तू बातां बातां में भूल जावे। अच्छा। तो छोटकियो भाई कयो सा, इण रे मायने जोर री कांई बात है? अरे। मने पूछता ने कांई जोर आवे? अरे। मैं जरूर बेमाता ने बात पूछूं कि थारे गांव में भाटा क्यों बरे है? अरे। एर इणो कारण ही पूछ न आऊं और थाने हमाचार देन पछी मैं गांव जाऊं। अरे। एन गांव रा कियो, जीवतो रे रे लाडेसर, भगवान थारो भोबो ही भलो करी। अरे। जको भाई तू म्हारो दुख मेटी। अरे। आ आसीस ले परान विकजी वो धके हालियो है। अरे। एर बेटा बेटा भगवान री कृपा हूं कई दिनों वो ठेठ समंदर किनारे पूगो। अरे। समंदर किनारे गयो, बठे एक मोटो मगरमच्छ मिलियो। अरे। बड़ो विकराल आपणे को, ओ लांबो चौड़ो शरीर। अरे। ओ देखियो न होचर बैठो, मगरमच्छ मोटो करड़ो है। अरे। आ नी है कने जावां जे गिटगो तो। अरे। के चौधरी निकलण लागो अळगो अळगो। अरे। एन बो मगरमच्छ पूछियो। अरे। के रे भाई मोटियार, कुण है? के सा मैं तो चौधरी हूँ। अरे। तो भाई टळियो टळियो कीकर जावे रे? अरे। एर भाई म्हाने तू लागे बहुत तू कोडायो है। अरे। इतो कोडायो कठे जावे? अरे। क्योंके आगे तो पाणी है, मगरमच्छ कयो। अरे। आ धरती अड़तकी ही। अरे। हमें आगे जळ आयगो, समुद्र आयगो। एर आगे जावणे जगह है को नहीं। जणा देखर बोलिया, सा जगह तो नी है। अरे। अब वो चौधरी ही जको बात बताई। अरे। के इण प्रकार मैं खेत में काम करतो, पाळ बांधतो। अरे। एर एक डोकरी मिली, मैं पूछ्यो कुण है, जण के मैं हूँ बेमाता। अरे। मैं कयो म्हारा भाग बता, जण मने कयो थारा भाग लिखिया जको बेमाता है समुद्र किनारे। अरे। तो भाई मैं अठे समुद्र किनारे उण बेमाता ने होदने आयो हूँ। अरे। एन म्हारा भाग पूछणा। हाँ सा। तो विकजी आ बात सुण एन मगरमच्छ बहुत अणूतो ही राजी वियो। अरे। एर केवण लागो, भाई तू तो छतो आई गयो है। अरे। तो बेळम बेळ भाई म्हारा भाग ही बेमाता ने पूछजे। अरे। के कई बरां हूं मैं इणी ठोड़ पड़ियो हूँ। अरे। एर नी तो हिलीजे, नी डुलीजे। अरे। एर जीणे में म्हारे कीं सार है को नहीं। अन मैं तो इणे पांगळी जूण हूं कयो होय गियो। क्यों बो मगरमच्छ तो मोटो घणो ही। अरे। पण उणरा पग काम देता कोई नहीं। ओ मगरमच्छ कयो रे, इतो तो मोटो शरीर। अरे। हलिया डुलिया बिना तो कोई जीव माडे अन मूंडा में थोड़ी बड़े। हाँ सा। एर भाई मोटो पेट रे को पेट भरी वे कोनी, जिंदगी हूं कयो होय गियो हूँ। तो भाई बेमाता ने पूछजे। अरे। जद हगळा जीव जिनावर है संसार में मरे। अरे। जणा मैं अमर कीकर हुयो? अरे सा। ओ कयो मैं कई दिन उडीकूं, आज मौत आवे, काले मौत आवे। अरे। रोज ही समुद्र में घणी मंछियां मरे, रोज काचबा मरे। अरे। कई जीव जिनावर मरे, पण भाई रे आज तक काळ म्हारे कने आवे को नहीं। ओ मगरमच्छ कयो अगर मैं मर जाऊं, अरे। एर म्हारो हा निकळ जा नी तो न्याल हो जाऊं। अरे। पण चौधरी मैं अमर कीकर हूं भाई? अरे। दुनिया में हैंग मरे, मने मौत क्यों नी आवे? अरे। तो भाई इण बात रो कारण कांई है? अरे। 8 बोर पाणी में पड़िया पड़िया जीवण रो कितो कोड राखूं भाई, मने जीणे रो कोड है को नहीं। तो विकजी ओ मगरमच्छ कयो, भाई मैं मगरमच्छ हूँ। अरे। तो मरिया उपरांत ही थारो गुण नी भूलूं। अरे। और याद राख, तू म्हारा भाग बेमाता ने पूछजे। अरे। के मैं वो एक ही एक जगह कीकर पड़ियो रूं और म्हारी मौत आई कि नी आई। अरे। आ बात ही तू भेळो भेळ बेमाता ने पूछजे। तो छोटकियो भाई कयो, रे भाई मगरमच्छ, मने ही में कांई जोर पड़े है। अरे। एर मैं हाथी को पूछ एर हाथों हाथ समाचार थारे कने लाई। अरे। समाचार पुगान पछे मैं घरे जाऊं, पहले जाऊं को नहीं। अब विकजी बीर हुया पछे भाग कांई बिसात राखे। अरे। हालता हालता सेवट वो छोटकियो भाई हो नी। अरे। जको बेमाता रेती वटे पूग यो। हमें पूगो तो आगे बेमाता रा घर रे मायने धुआं री काली मेड़ी। अरे। कळच रो ई आंगणो। अरे। एन कळच री ज माथे छत। अरे। अरे मायने गुली बरणी बेमाता बैठी है। अरे। एकदम पूरा शरीर काळो वे नी। अरे। कोयले जेड़ो शरीर, एड़े काळा कपड़ा, काळो ही मकान, काळो ही आंगणो। अरे। एंग कुछ काळा बिटरंगा देखिया, चौधरी कियो रे भाईड़ा, एड़ो घर तो जलमिया पछी देखियो को नहीं। ए रेड़ी डोकरी एकदम गुली वे जेड़ी। अरे। एने बिखरियोड़ा तो बिने लटिया। अरे। एर मासा बैठी बैठी माथा रे मायनो मोटी मोटी जुआं पकड़े है। अरे। एर जुआं रा लीका रा कटीड़क बोलावे है। अरे। एनो छोटियो भाई जार चरणां में नमस्कार करिया है। अरे। ए नमस्कार कर और जार बेमाता रे हामी हाथ जोड़ विगजी खड़ो हो गियो है। तो उण बेमाता रो बड़ो चिड़चिड़ो बाबो। अरे। घणी बेमाता तो बे हाकी या। हाँ सा। पण कियो देखां ओ चौधरी कितोक भलो है, परीक्षा लेवणे वास्ते बेमाता बठे उणियारो दूजो बणाई लियो। अरे। एर बी झूंपड़ी रे मायने बैठा, ओ चौधरी हामी जान ऊभो है। अरे। तो बेमाता रो बड़ो चिड़चिड़ो बाबो। अरे। अरे कोई चिड़ी रो ई जायो बारे खना कर निकलतो को नहीं। ना बेमाता रे कोई खने आवतो। अरे। क्योंकि डोकर हबाव रा बड़ा खराब हा विगजी। अरे। एर घणा बराऊं कोई मिनख खने आयोड़ो देखियो जणा बेमाता राजी हुया। अरे। के ओ मिनख जोर आयो भाई, बात करां, हथया करां। अरे। एर हुक दुख री बातां करां। एर बेमाता नी हथई करिया ने कई दिन हुगा। अरे। एर बदल करिया बिना छेवट किताक बर तक आवड़े वो। हाँ सा। अब लेखा लिखता लिखता बेमाता काया व्योड़ा कई दिन हथई करीजी को नहीं। अब लेख लिखिया रे उपरांत फगत जुआं ही जुआं काढण में मन कितोक लागे। अरे। एक ही एक काम किताक दिन करे दांडा, केड़ो ही आदमी वे तो बिन ऊब जावे। हाँ सा। एन पूछ्यो बेमाता, कियो रे भाया, कुण है रे? अरे। हैं? के थू कुण है भाई? अरे। एन मारू मिलण री भाई आज कृपा कीकर करी रे? अरे। एन मारे कने तो कोई मिनख रो जायो आन फरुके को नहीं। जणा बो चौधरी छोटकियो भाई आपरो नाम एर गांव एड्रेस पतो बताय यो है। एर कियो सा बेमाता, थारे कने मारा भाग पूछण आयो हूँ। अरे। एन हाथे भळे हमाचार लायो हूँ चार जणा रा। जो मारे ही भाग बताजो पछे। अरे। एर पहला मैं पूछूं नी। अरे। बस चारां ने देखो चौधरी बड़ो परखाजू हो। अरे। वो विगजी आपरो लालच करियो को नहीं। कियो बेमाता, मारा तो मैं भाग पूछने आयो ही हूँ। अरे। पछी बताई देजो। अरे। पहला मैं चार दूजा जीवां रा भाग पूछने आयो हूँ। अरे। पहला बांरी बात है जको मने बताओ। आ बात कियो और कियो बेमाता, बा चारां नी थाने भाग नी। अरे। बतावणा पड़ी। अरे। एर पूछने वास्ते आयो हूँ। अरे। तो बेमाता कियो भाई, बहुत बढ़िया काम करियो, भला आयो, जी करता आयो। अरे। एर ओ थारो ही घर है। अठे तने कोई बात रो हंको राखणो बेमाता कियो काम को नहीं। मैं बेमाता हूँ दुनिया री लेख लिखण वाली। अरे। अठे खाणे री, पीणे री कोई चीज री कमी है को नहीं। एन मारो तो भाई लेख लिखणे री काम है। अरे। ओज मैं काम करूँ। अरे। एर इत्ती भा फोड़ा, एर खान भाई कुण आवे, थने धन्यवाद है। अरे। जको तू ठेठ बेमाता कने समुद्र किनारे भाग पूछने आयो है। हाँ सा। एर जरूर तू आयो है नी। अरे। तो तने मेहनत रो फल जरूर मिली। हाँ सा। कोई भी इंसान विगजी गोता खावे, अरे। और मेहनत करे नी, तो मेहनत करनी इंसान रे हाथ है। अरे। और बेमाता कियो फल देणो मारे हाथ है। हाँ सा। तो तू चौधरी मेहनत करण आयो। अरे। तो थने इण मेहनत रो फल है। अरे। जको जरूर है, जको भाई मिली। अरे। एर बोल बता, हमें तू कीकर आयो, कांई काम आयो है? हाँ सा। ठीक है नी? है जकी अगली बात बता भाई, किना किना हमाचार पूछने वास्ते आयो है? अरे। ठीक है नी? अरे। एर आयो तो भाग तो भाई बदले कोनी। अरे। आज बरां उपरांत किणी मिनख सूं मारी बतल हुई है। अरे। एर मैं तो एकली बैठी बैठी अमूजगी। अरे। पण भाई थू आयो, तने देखियो जणा बेमाता कियो मारो जीव ही घणो राजी हुयो। अरे। एर हमें तू पूछ नी, उण हगळी बात है जिको मैं थने राजी राजी बताय। आ बात कही बिगजी। अरे। अर ओ चौधरी हाथ जोड़ अर बे हगळा ही कियो, भाई म्हारे माथे भरोसो करियो। अरे। अन आपरो काम भोळायो है। अरे। तो पहला बांरा भाग बता मने। अरे सा। अन मैं तो खुद चलान आयो हूँ, म्हारा भाग तो पछी पूछ लेऊँ। अरे। आ बात के परो और चौधरी भाई तो मगरमच्छ रा समाचार बताए। अरे। के उणी मौत रो म्यानो पूछियो। अरे। कियो बेमाता, एक मगरमच्छ खायोड़ो बैठो पाणी रे किनारे, बो के म्हारी मौत नी आवे। अरे। पछे बे भाटा बरसण आळो नी। अरे। अब वो अचूक गांव। अरे। उण गांव रो भीखो बेमाता ने पूछियो। अर भाटा बरसण रो ही म्यानो पूछियो। अरे। पछे वो बिना असवार घोड़ो ऊभो नी। अरे। उणने ही पूछियो और आधी हुकी बोलड़ी नी। अरे। जकां री धड़ा रे माथे एकण ठोड़ छिप्योड़ो वो अपलंग बैठो हो। अरे। डोकरो। उणने ही भाग पूछिया। अरे। तो बेमाता राजी राजी हगळा रा भाग बताय। हमें हगळा रा भाग बताया। अरे। अन वांरा कलेश मिटण रो भेद हो जको ई बेमाता बताय दियो है। कह्यो भाई ओ कारण है च्यारां रो। अरे। और आंरो कीकर दुख मिटी। अरे। बा ई बात बताय। हमें बेमाता हगळी बात मांडन बिगजी चौधरी ने बताई। अरे। उण टेम रे मांयने आपने को अर हगळा सूं पछे वो आपरो भाग री बात पूछी। अरे। पहले तो बे च्यारूं हमाचार लेगो नी। अरे। बांरी पूरी बात पूछी, पछे आपरे भाग री बात पूछी, जणा बेमाता मुळकन बीने केवण लागी के भाई अबे थारा लेख तो बतावण री जरूरत है को नहीं। क्योंकि तू आयो भलाई करने वास्ते। अरे। अर जिंदगी में करियोड़ी चौधरी भलाई एड़ी नी जावे। आं च्यारां रा दुख मिटाई नी, जणा थारो दुख अपने आप ही मिट जाई। अरे। अर थारो भाग है जिको इतना दिन नींद में हूतो हो। अरे। आं चारों ही जीवां री तू आशीष लेई नी, जकणूं थारो हूतोड़ो भाग जागेला। अरे। अर थारे कोई कमी रेवेला को नहीं। आ हगळां रो संताप मेटण रे साथे थारो लेख है जिको मती उघड़ जावेला। अरे। अर गांव पूगे पूगे जिते थारो भाग है नी। अरे। आंख्यां रे हामी परतख है जिको कावड़ रे चित्रा में नी। अरे। कोई चित्र कोरियोड़ो ज्यूं आप ही थारो भाग थारे हामी प्रगट हो जाई। अरे। तो पहली बता, अर भाई कोढ़ रो मठ मर जावे। अरे। इणे वास्ते पहला बेमाता कियो थने मैं बताऊं को नहीं। के थारो कितो भाग खुली न थने कितो फायदो भाई। अरे। जे पहला बताई दूं। अरे। तो बेमाता कियो थारे मन में कोढ़ है जिको मिट जाई। अरे। इण वास्ते मैं तने हगळा उपाय बताई दिया, तू अठूं पाछो फीर वे जा। अरे। और गांव पूगी जिते बेमाता कियो थारो सूतोड़ो भाग जाग जाए। पछे बेमाता आपरे हाथूं 33 प्रकार रा बिगजी भोजन बणाया। अरे। अर बणान चौधरी ने बढ़िया रंजान जिमाया है। अरे। अर फीर वेता बेमाता बीने 21 मोहरां री सीख दी। अरे। कित्ती? चौधरी ने 21 मोहरां दी बेमाता होना री। अरे। के धन्यवाद है तने जिको तू पराया जीवां रो दुख लेन आयो। अरे। अर बांरो दुख मेटण रो तू प्रयास करियो, मैं थारे माथे खुश हूँ। अरे। अर बेमाता राजी वेर चौधरी ने 21 मोहरां होना री दे दीवी। अर सीख लेवता जद छोटकियो भाई अर नटण लागो। अरे। कह्यो बेमाता, थारे कनूं रिपिया लूं, आ बात हकरी को नहीं। बेमाता हंसन बोली, आहा, नट मती। अरे। अन मैं थारे भाग परवाई री पंचायती करूं को नहीं। जद थारे अर नटणा में कीं सार नी है। अरे। क्योंकि म्हारे हाथ तूं 21 मोहरां थारे चौधरी लिखियोड़ी है लेणे री। अरे। बे तो थने लेणी पड़ी। क्यों भाग में लिखियो जको टळे को नहीं। ए 21 मोहरां ले ले चौधरी म्हारे हाथूं। ए 21 मोहरां देख जे थारे कितो फायदो वे। अरे। और कितो भाग खुले बेटा बाप, मैं साक्षात बेमाता थने माया दूं। अरे। अर तू नटे है। अरे। तो चौधरी नट मती, नटणा में सार है को नहीं। उण उपरांत वो छोटकियो भाई अर समझदार हो, बिगजी बात नी करियो। अरे। अर बे 21 मोहरां ले बेमाता कनूं सलाम कर। अरे। अर नोली रे मायने बांध परी। अरे। अर चौधरी तो मोहरां कमर रे माया बांध ली है। हमें बांध परी र हमाचार पूछ बेमाता कनूं अर बठूं रवाने होयो, सीधो बी मगरमच्छ कने आयो। अरे। तो मगरमच्छ आगे बाको फाड़ियोड़ो उनी अडीक रे मायने एन पथरियोड़ो पड़ियो ही हो। हाँ। एरे छोटकिया भाई ने आवण रो खुड़को हुणियो। अरे। अरे आंखियां खोल परो। अरे उणे होठां रे हामी टुक टुक झांकण लागो। अरे। मगरमच्छ जी बिकजी होच्यो के आज मारो दुख जरूर मिटी। अरे। अर ओ चौधरी जरूर मारो दुख दूर करी। हाँ। तो मती छोटकियो भाई उनी मौत रो म्यानो बतायो। अरे। के भाई आज तू मिनखां ने खावणा छोड़ दे। अरे। तो थारी मौत होय जाय। मैं बेमाता ने पूछियो, बेमाता कह्यो भाई रे, मिनख ने मारे जिकणो मोटो पाप दुनिया में कोई नहीं। एर तू ए मगरमच्छ, थारो जीव रे कोनी। कोई बिचारो किनारे हिनान करना आवे, थू रेवे लुकियोड़ो। अरे। एर जीवता मिनख ने पकड़ने गिटे जणा उनी आत्मा कित्ती तड़फा तोड़े। हाँ सा। हाँ, जळ रा जीव जिनावरां ने तू बलि मार न खा, थारो खच है। अरे। बेमाता कह्यो थने ना को नहीं। पण मिनख जको संसार में बणाया नी। अरे। बे दुनिया में ऐश मौज लेवणे जीवणे वास्ते बणाया, थारे मगरमच्छ रे खावणे बणाया को नहीं। चौधरी मगरमच्छ ने कह्यो, तू आज हूँ नेम ले ले। अरे। के मिनख ने नी मारूं। अरे। ए रो तू नेम ले ले नी। अरे। तो थारी मौत हो जाई। अरे सा। ओ मगरमच्छ कह्यो ले चौधरी है, थारा हामी वादा करूं हूँ। अरे। आज रे बाद रे मायने मिनख ने मारूं को नहीं। ओ मगरमच्छ केवण लागो कि भाई आ तो बात हाव हेली जे। अरे। इमें तो घणी मेहनत करने री बात को नहीं। तू कह दियो चौधरी। अरे। तो आज मैं किणी मिनख ने नी मारूं। अरे। इणी पलक मैं थारे हामी ओ नेम लेऊं हूँ। अरे। के कदी मिनख रे डाढी लगाऊं कोई नहीं। आ बात विक जी मगरमच्छ रे मुंह निकली है। अरे। एर केवती मगरमच्छ रा प्राण निकळ गया। ओ विक जी, आ केवती मगरमच्छ रा प्राण निकलिया है। अरे। और मगरमच्छ तो बिण नरक जूणी छूट गियो। आ मैं छूटो उण टेम रे मायने आपणे को घणो जीवणो। एर बदो कीं लांठो दुख है कोई नहीं। जीणो भी है नी, एक समय तक हुया करे। हाँ सा। समय बजे बाद में आदमी माथा में पड़ जावे। अरे। उठीजे नी, बैठीजे नी, आपे जीमीजे नी, आपे शरीर री सफाई वे नी। अरे। एन घर परिवार माथे बोझ हो जावे। अरे। घर ही होचे भाईड़ा कद मांदो मरे न कद माचो छोड़े। हाँ सा। एन घर दुखी वे जावे नी, बी जीणा में सार कोई नहीं। चौधरी कह्यो भाई मगरमच्छ, जीणो जद तक ही है। अरे। जद तक आदमी हगळो काम आपरो खुद कर सके। अरे सा। एर इतो नेम लेती मगरमच्छ रो हाँ निकलियो। एर चौधरी तो आगे बीरो यो है। ओ छोटकियो भाई तो उणे मगरमच्छ ने जळ दाग दे। अरे। एन जगे बीरो और के बी गांव रे खने गियो। अरे। अगला गांव रा मिनख जको गांव रे गेट रे माथे भेळा हुयोड़ा ऊभा चौधरी ने अडीके। अरे। एर चौधरी री बाट जोवता हा। एर मंगरे उतरतो चौधरी आवतो दिखियो। अरे। अर गांव रा ओळखियो। अरे। अर गांव रे मायने हाका हाक मच गिरी है। गांव रा कह्यो रा चौधरी आयगो हमाचार लेन। अरे। एर हामी हालो भाईड़ा, अपणो गांव रो दुख ओ मेट सके, दूजो मिटे को नहीं। अरे उतावळ दर्शावता आगता वे। अरे। एर पूछियो के भाई कांई हमाचार लायो रे चौधरी? अरे। म्हारे गांव में बैठा परे दुख कीकर मिटी? अरे। जणा चौधरी हंसन बोलियो। अरे। के भाई थाने तो म्हारे पीछे खातावळ घणी दिखे। अरे। एर बताऊं बताऊं जिते बेटा बाबा दौड़ो तो मती वो। अरे। चौधरी कह्यो रुको। अरे। हाँ, थोड़ो नेचो राखो, थाने तो मारू ही उतावळ हली है। अरे। मैं आयो हूँ तो जरूर बेमाता मने बात बताई जिको थाने बताऊं। अरे। उतावळ क्यों करो? अरे। एर बजे वो गांव में विकजी भाटा भरण रो म्यानो बतायो। अरे। के थारे गांव रे मायने कंवारी हाणियां। अरे। एर घणी बैठी हर घरां रे मायने। अरे। एर बां लड़कियां ने परणाया टाळ थारा गांव में भाटा भरणा ढबे को नहीं। तो उण गांव में विकजी भाटा क्यों भरता? अरे। के उण गांव में उल्टो नेम, छोरा वेता नी, जका ने परणा परणा ने बीनणियां लियावता। अरे। पण छोरियां ने परणा ने कदी हीक देता कोई नहीं। ऊंधो डालो उण गांव रो। अरे। छोरियां घरे बैठी माईतां रे बैठी बैठी माळा फेरती फेरती बूढ़ी वेन मर जावती। अरे। पण उण गांव में कई बरम चंवरी मंडी कोई नहीं। एर आपणे कु एड़ो मोटो राकस हिळियोड़ो वो भाटा पावे। अरे। क्यों, बां लड़कियां रो पाप बधगो। अरे। ओ चौधरी कह्यो रे गांव में जित्ती कंवारी छोरियां है। अरे। बाने परणाय थे आज ही हारे मेल दो। अरे। तो ए भाटा भरणा नी। हाँ। थारे आठ पोर भाटा भरे जको बंद हो जाई। ठीक है नी? अरे। ओ काम नी करो जिते भाटा भरता नी ढबे। अरे। एने इवी आठ पोर भाई बण बट आ बाजती रेवेला, चौधरी कयो। अरे। एर भला आदमियां, थाने गांव में कन्यावां ने कंवारी राखणी, आ काई ऊंधी रीत है रे? अरे। एन थे आ रीत तोड़ दो। अरे। रीत तोड़ दे, थाने गांव में भाटा भरणा बंद हो जाए। अच्छा। जणा बस्ती रा लोग कयो के भाई रीत तोड़नी हरू करां नी। अरे। तो उणो मोरत तो भाई ढंग री जगह करां। अरे। ए ठोड़ ठोड़ भंवता भळे कठे फिरां भाई? अरे। एर थारी जोड़ रो भळे हुलकणो मिनख कीकर मिली? अरे। उण गांव रे मायने एक बढ़िया चौधरी हो। अरे। अर 25 बरी लड़की। अरे। ओ छोटियो भाई हो कंवारो। अरे। जिते इणो ब्याव करियोड़ो हो को नहीं। ओ चौधरी कयो, मैं ही चौधरी, तू ही चौधरी, जणा पहल थारू हीज करां। अरे। पहली तमरी श्री गणेश थारू हीज करां, थने हीज परणावां। अरे। देखण देखां भाटा ढबे के नी ढबे। अरे। अर चौधरी ने गांव में रोकियो। एर बिने लड़की परणाई है। अरे। जिमी बो परणीज परो आपणे कूर चंवरिया मूं उतरियो। अरे। एर उतरती गांव में भाटा भरणा बंद होय गया। हमें गांव रा हगळा ही ब्याव ठाम लिया। अरे। एर जिकने दो ही बो दो, चार ही जिकने चार। अरे। एर महाराज ने बुलार हावा लिख लिखर कानी कानी मिनखां भाईशाला में मेल दिया। ए बूढ़ी जका ने बूढ़ो पति होद लियो। क्यों कोई रे भाई लुगाई आवती खत्म होगी जणे कंवारो होगो। अच्छा। कयो जेड़ी लड़कियां है बेड़ा जोड़ी रा धणी देख देख। अरे। एर हगळा ने परणाई दो। एने बस्ती रे तेवड़ियां पछे काई ढील वे बिकजी। अरे। हमें शाम रे गुदली किया हावो आयो है। अरे। आला लीला बांस कटाया, तोरण थंभ रोपाया है। अरे। एर गांव री ईद की रूपाली लड़कियां। अरे। अकन कंवारी बहुत बढ़िया गुणवंती लड़की देकर चौधरी ने फेरा दिया। अरे। फेरा वेते ही गांव में भाटा बंद होय गया। एर चौधरी ने दोवड़ो ढाईजो दे। अरे। एने बीनणी ने जळजळी आंखियां हीक दीवी। अरे। और कयो चौधरी, तू तो जोर म्हारे गांव रो जमाई बणियो भाई। अरे। तू तोरण बांधणो म्हारे गांव में भाटा पड़ना बंद वेगा। अरे। निया माथा माथे कुंडो और बाल्टी माथे में घालन किताक फिरां भाई? अरे। एर जिते दगड़ बंद नी हुया, जिते म्हाने तो जीव में जीव ही आयो कोई नहीं। अबे चौधरी ले लुगाई ने बठूं बिकजी रवाने हुयो। अरे। एर उण दिन पछे उण गांव में कदी भाटा रो मेह बरस्यो कोई नहीं। हमें कोडायो चौधरी रवाने हुयो। अरे। आगे बो घोड़ो ऊबो ऊबो हींसे है। अरे। अरे हींसतो हींसतो दौड़ियोड़ो चौधरी हामी आयो। अरे। अरे बीन बीनणी रे कने आवती बचके ढब परो जोरूं हींसियो घोड़ो। अरे। अरे छोटकियो भाई हंसतो थको केवण लागो। अरे। के भाई तने तो बा गांव वाळां में पतो कोड लागोड़ो। अरे। एन बे तो पीला तो ही आनी ढबगा। अरे। एर तू तो इती बा म्हारे हामी दौड़न आईगो। अरे। जणा बो छोटकियो भाई म्यानो बतायो। अरे। के भाई वो किणी मिनख वे कोनी वे। अरे। मिनख ने एकर काठी माथे बैठाण एर सवार कर ले नी। अरे। तो पछे बो कदी हुनो फिरे को नहीं। अना घोड़ो बड़े हींसन कयो। अरे। के एड़ो अमर जोड़ो दुनिया में कठे मिली चौधरी? अरे। थूं तुरत रो परणीजियोड़ो। अरे। एर दुनिया में केवे के भाई बींद बणूला घोड़ी चढूला। अच्छा। तो तू तो बींद बणियोड़ो, हमें चंवरियों उतरियो थोड़ी दूर पहला। अरे। एड़ो अमर जोड़ो छोड़ एन भळे मैं किण मिनख रे कने जाऊं भाई? अरे। कठे हवारी हो तो फिरूं, तो के थे दोनूं म्हारे माथे चढ़ो। अरे। हमार थाने गांव पुगाऊं। अरे। ए थारे इनका चौधरी रे घरे रहूं नी। अरे। जणा म्हारे घा री दाणे री कमी आवे को। एन भाई आज पहले मैं भटक्यो, घणो ही मोकळो फिरियो। अरे। एर हमें बाट किनी जोवो? अरे। देवो पागड़े पग, दोनूं बीन बीनणी चढ़ो म्हारे माथे। अरे। अरे उण दिन पछे मिनख एर घोड़ा ने आपणे को पाइका में बांध्योड़ो राखे। अरे। अरे चौधरी दाणो देवे। अरे। एर घी शक्कर पावे है। अरे। अरे घोड़ा रो बड़ो जतन करे। अरे। घोड़ो कयो रे चौधरी न्याल करिया। अरे। म्हारो दुख मेटियो, तू थारो भगवान मेटी। अरे। एर तू राख मने थारे भाई सेणा में, गनाईता में, कोई काम है नी। अरे। थू ही चढ़ियो फिर। अरे। थारो मोटोड़ो भाई पंच है, कठी पंच पंचायती में जावे नी। अरे। तो कह देजे भाई रे, मैं पाड़ो फिरणो काम कोई नहीं। मारे माथे चढ़न जाई। अरे। अगला गांव रा देखी, कई भाईड़ा चौधरी टणको है, देखो थे। एर घोड़े चढ़न पंचायती करने आयो है। अमे ओ तो घोड़ा ने चौधरी ले लियो। उण उपरांत बे आधी हूकी बोड़ियां ही। अरे। अब बिकजी आधी हूकी आधी लीली बोड़ियां रे खने गयो। अरे। एर चौधरी घोड़ो ढाबियो। अरे। एर म्यानो बतायो। अरे। बोड़ियां पूछ्यो, बोल भाई बेमाता, म्हारो डूकरो काई म्यानो कयो? अरे। चौधरी कयो, भाई थे बोड़ियां जठे लागोड़ी हो नी। अरे। थारे जड़ां रे मायने है होना रा हात कलश गड़ियोड़ा। अरे। बे कलश होना रा बारे काढ़ां नी। अरे। बारे काढ़ते ही थे लीली चहर हो जावो। अरे सा। एर पछे ओडां रे मुंडे तिकड़ियां बोर लागी थारे। अरे सा। एने बोड़ियां आधी लीली मुळकन बोली। अरे। के जणा भाई म्हारे हुकण रो ओ ईज म्यानो है। अरे। तो पछे चौधरी 1 मिनट री ढील क्यों करे? अरे। घोड़ो थारे कने बाहर ढोवण आळो ही जे। अरे। एर जड़ां मूं खोदन बे हातूं ही चरू काढ़ दे। अरे सा। एन म्हाने एड़ो सुपात्र भळे थारे जेड़ो मिले को नहीं। क्यों धन देवां तो थारी हरीका सुपात्र ने दां। अरे। उण धन रो सही उपयोग करी, दान करी, पुण्य करी। अरे। धर्म रा काम करी। अरे। ए पण एक भळे भोळावण देऊं तने। अरे। के थूं ई होनो गाड़जे मती, घरे ले जान बे बोड़ियां कयो। अरे सा। ई होना ने चौधरी बढ़िया काम लेजे, थारे लुगाई रे बढ़िया गहणो गांठो खरचे। अरे। ए लोग दुनिया देखी भाई बोड़ियां वाकई में चौधरी ने न्याल करियो तो हो। अरे सा। एन जद म्हारे सुकण रो ओ ईज म्यानो है, तो पछे ढील क्यों करो? अरे। थारे जेड़ो सुपात्र मिले कोनी। अरे। पण भाई जमी में मती गाड़जे हो, कयो ठीक है। अरे सा। अबे होना रा कलश बिकजी बारे निकालते ही दोनों बोड़ियां लीली चहर वेगी है। अरे। एर देखता देखता ही राधा लाल अणगिणत मीठा बोर झड़िया है। अरे। एर बोड़ियां भळे आशीष दीवी। अरे। के चौधरी रे दूधां न्हावो न पुत्रां फळो। अरे सा। भगवान तेरो ब्याव कर दियो। अरे। अमे राम जी थारे घणी औलाद देई। अरे। एर थारे औलाद रा खेड़ा बसी, गांव रा गांव बसी, चौधरी भगवान थारो भलो करी। अरे सा। अमे आपणे को बठूं चौधरी एर बे हात धन रा चरू ले लिया। अरे। घोड़े चढ़गो। आ घर री धणियाणी हाथे तुरंत परणीजोड़ी मोटियार जवान 25 बरी बिकजी। अरे। अब चौधरी आगे भीर हुयो तो वो दिव्यांग बैठो हो। अरे। क्यों मोरां में खूब हुयोड़ी ही। अरे। एर आगो पाछो जाईज तो को नहीं। अब वो तड़े अडीकतो बैठो डोकरियो। अरे। एर कने पूगो, सिंझ्या फळी ज ही हातल पोर रो। अरे। एर उणे पूछ्या, पहली चौधरी जो म्यानो बताय यो। चौधरी कयो भाई थारे हेठे नी, जठे तू बैठो नी। अरे। इण जगह रे नीचे हीरा मोतियां रा हात कलश गड़ियोड़ा है। अरे। बा गड़ियोड़ी माया बारे नी निकले नी। अरे। जिते थारो शरीर री अपंगता मिटे को नहीं। एर बे धन बारे काढ़ दी, मोरां री खूबी निकल जाई। अरे। हाथ पग हुकोड़ा जको ई तैयार हो जाई। अरे। एर एकदम आदमी स्वस्थ वे जेड़ो बण जाई। अरे सा। ठीक है नी? अरे। आदमी जितो डीगो वे 7 फुट बेड़ो डीगो हो जाए। अरे। एर म्याना सुणते ही डोकरियो बड़ो राजी हुयो। अरे। एर कयो बींद राजा, हमें पछे जे जबेड़ो क्यों करो? अरे। एर हाचाणी बिकजी हातूं चरू बारे काढ़िया है। अरे। तो डोकरो बच के बैठो होय गियो। आ मोरां री खूब निकल गई है। अरे। एर बढ़िया मोटियार जवान बणगो है। अरे। देखते देखते शरीर एड़ो तैयार हुयो। अरे। के आज ही बना ले नवो। अरे सा। चौधरी कयो मैं थने देऊं एड्रेस। अरे। उण गांव में जातो रे, थारे हाइनी मिल जाई। अरे। घणी छोरियां उण गांव में कंवारी बैठी है। अरे सा। म्हारो नाम ले लेजे, भली काली थूं ई बींदणी लियाजे। अरे। ओ कयो रे चौधरी, एड़ो काम कर दे जणे मैं जाणूं अधबूढ़ रो कुण ब्याव करी। अरे। चौधरी कयो गांव मैं बताऊं। अरे। उण गांव में जातो रेजे, जेड़ी लड़की परणीजणी चावे बेड़ी बठे बैठी है। अरे सा। एर गांव रा अडीके। अरे। आवे जका बैठा मोटियार, नी वे तो परणान मेले, कंवारो किणी गांव मूं काढे कोई नहीं। एर बो भाई आदमी तैयार वेगो। गयो बिकजी तो बीने बठे परणाई दियो। अरे। एर बीनणी लेन आयो और चौधरी रे गांव जान आशीर्वाद देन आयो। अरे। भगवान भलो करजो। अरे। अमे छोटकियो भाई घणो ही आपणे को पालियो। अरे। तो ही बो तो आपरे माथूं हात चरू है नी। अरे। बे ऊंचाई परो। एर चौधरी ने बठे रोकियो, परणीजन आयो जित्ते तो। अरे। लुगाई ने घरे छोड़न कियो, चौधरी रुक, थू पहला गांव पूगे के मैं पहला पूगूं? अरे। एन बो हातूं ई चरू डोकरो खुद उठिया। अरे। क्यों इतना चरू थांडा घोड़ा माथे मावे कोनी? अरे। डोकरो कियो, न्याल कर दियो मारो शरीर, ये पगता मेट तैयार कर दियो। अरे। एर बी गांव रो पतो बतायो, बठूं परणीजन लुगाई भळे लियायो। अरे। जित्ते चौधरी उणे घरे रुकियो, घर रुखाळियो। अरे। एर बो कियो, भाई, थू ही तो फर्ज बधायो चौधरी। अरे। तो मैं जको धन चरू लादा नी। अरे। ए थारे घरे पुगाऊं। अरे। चौधरी के, वो थू ही परणीजोड़ो, धन तो थारे ही जोईजे। अरे। आपां यूं करां, आध कर लां। अरे सा। ओ धन थू जठे बैठो रहे तो बठे नीचे लादो। अरे। तो चौधरी आकीन आळो कियो, हगळो मैं लूं को नहीं। ओ कियो, तो चौधरी हात चरू है, चार थू राख ले, तीन मैं राख लूं। अरे। ओ तीन चरू तो वो आदमी, अपलंग आदमी तैयार हुयो, वो राख लिया। अरे। चार चरू माथे ऊंचन कियो, चौधरी मते कणी घोड़ो खातो बेवे कि मैं खातो बेऊं? अरे। अरे बीर वियो आपणे को। डोकरो घणो ही हमझायो चौधरी, पण मानियो को नहीं। केवण लागो, भाई जमी माथे बेऊं न तो आनंद ही और है। अरे। एर मैं तो इतना दिन भाई शरीर में अपंगता ही एक जगह बैठो रहतो। अरे। आज बियो जणा मने ठा पड़ी, उण गांव गियो, परणीजन आयो, बेण रो तो आनंद और है। अरे। एर बरो पहला कई बरो मारो भाग खुलियो है। अरे। एर हमें तो इने आडी मती देवो। अरे। एन मारे जकी हिये में हरख नी वो पूरी करन दो। अरे। एन मारो तो बद बद न ओ ईज कहणो है। अरे। के हमें तो घोड़ो दौड़ावो। अरे। पाछ मत राखो, देखा देखणी घोड़ो पहला पूगे गांव के मैं पूगूं। अरे। आ कहन वो आदमी ऊंच बे चरू बिकजी। अरे। ए नाटो जको चौधरी घरे नी पूगो नी, उणूं पहला वो चरू लेन पूगो। अरे। आगे मोटोड़ो भाई बैठो। अरे। एर पूछ्यो रे भाई कुण है, काई लेन आयो? कियो हात चरू लायो हीरा पन्ना भरियोड़ा। अरे। एन थारो छोटकियो भाई तो परणीजोड़ो घोड़े चढ़ियो लारे आवे है। अरे। एन मारो तो कई दिनों शरीर तैयार हुयो। अरे। एन मैं तो दौड़ियो थारे भाई हूं पहले आय यो। एन कियो भाई थारो भाई तो घोड़ो लेन आवे, घोड़े री परसीनो आईगो। अरे। पण देख मारे परसीनो आयो कोई नहीं। आ मैं घोड़े रे परसीने रा रेला बेवे। अरे। घोड़ो बिकजी पछे पूगो और वो मोटड़ा भाई कने पहला पूगो। अरे। पण किणी भाव डोकरा ने आपणे को वो घणी घोड़ो दौड़ायो। अरे। पण डोकरो पकड़ायो को नहीं। अरे पंचायती रो न्याव निवेड़िया बड़ो भाई। अरे। अरे बिने ठा पड़ी। अरे। के मारो भाई तो एड़ा एड़ा लोगां ना दुख मेटन आयो। अरे। जको हात चरू तो बोड़िया हेठे लादा। अरे। हात ए लादा जका मूं तीन डोकरा ने दिया, चार ओ लेन आयो। अरे। एन वो हगळो खिलको जोई एन मोटड़ो भाई केवण लागो। अरे। के भाई ओ तो सपनो ही बड़ो सुखदाई है। अरे। एर पछे तो हापरत मारी निजर हूं आ चीज देखी हूं। अरे। के मारा बड़ा भाग है, के मारो छोटा भाई एड़ा एड़ा काम करिया। अरे। एन मने आज तो गुमेज वे के मैं उणो मोटो भाई हूं। अरे। मिनख आपरे काम रे वास्ते को जावे नी। अरे। एन ओ पराया जीवां रा दुख मेटने वास्ते मारो छोटकियो भाई ठेठ समुद्र किनारे जान आयो। अरे। तो बिकजी आ बात हुण। अरे। एर मोटड़ो भाई पंच हो बीने बड़ो कोड लागो। अरे। और कयो मारा बड़ा भाग है कि भाई मैं उणो मोटो भाई हूं। अरे। एन इणरी हूंस रे पाण सेवट मारी गवाड़ी रो सुख बधियो है। अरे। एर भगवान करे भाई घर घर रे मायने एड़ा सुलखणा छोटा भाई जलमे। हां सा। मोटड़ो भाई कयो मैं तो भगवान हूं आ ई प्रार्थना करूं। अरे। के हर घर में राम जी मारे जेड़ो छोटक्यो भाई है। अरे। जेड़ो हर मिनख ने एड़ो छोटो भाई देवे। अरे। जको एड़ा अच्छा काम करे, जके नो घर गवाड़ी रो नक्शो ही चेंज कर दे। अरे सा। अबे 11 चरू उण घर में आया, हात तो बे बोड़िया हेठा जको। अरे। चार लेन आयो बिकजी डोकरो। अब 11 चरू धन रा वे घर में, होना हूं हीरा पन्ना हूं भरियोड़ा। पछे उण घर में कमी रवे कोई नहीं। अब चरू मोटड़ा भाई ने भोळाई। अरे। जित्ते छोटक्यो भाई आयो। अरे। एर भाइयां ने मिलान बाबो कियो, ले भाई, हमें मारी तुरत ब्याव करियोड़ो है। अरे। मैं ही घरे जाऊं। अरे। कयो, हां बाबा, थे ही घरे जावो, तीन चरू थारा कने धन रा हीज है। अरे। थे ही खाजो पीजो मौज करजो। अरे। डोकरो कयो, भैया, मौज तो थारे पाण है। अरे। थू जे बे माथे ने नी पूछतो। अरे। एर बे चरू जे जमी मूं नी काढतो तो मारो शरीर तैयार वेतो को नहीं। एन इण माया ने नी आंगणे भाई बोरियोड़ी राखजे। अरे। एर नी मन रे मायने कोई प्रकार रो भेद राखजे। अरे सा। बाबो कयो। अरे। ई माया ने तू घणी घणी दान पुण्य करजे, ज्यूं थारे घणी घणी बधी। अरे। एर बाबो कयो ज्यूं वो छोटक्यो भाई करियो। अरे। बाबो कयो, थारे गबाड़ी में कदी दुख री छिया ही नी पड़ेला। अरे। क्योंकि मैं कहूँ ज्यूं तू धर्म पुण्य करजे। अरे। भगवान गबाड़ी में कोई कमी नी राखे। हाँ सा। तो चौधरी डोकरा ने कयो, डोकरा, मने मने बोलावण देवे। अरे। थूं ही हगळा काम करजे। अरे। एर मैं तीन चरू देन आयो तने, जको बीं मूं दो चरू थारे वास्ते खर्च कर लेजे। अरे। आल औलाद रे वास्ते राख लेजे। अरे। एक चरू मैं जितो ही है नी, अरे। जितो ही गरीब गुरबा ने गौशाला में एन धर्म पुण्य करजे, थारी भगवान कमी राखे को नहीं। आ क्या विक जी, एन डोकरो ही पाछो तुरंत परणीज्योड़ो घरे गियो। अरे। अरे लुगाई बड़ी राजी हुई। अरे। ओ तीन चरू आपरी लुगाई ने बोलाय दिया। एर छोटकिया भाई ने देखियो घोड़े चढ़ियोड़ो। अरे। आ हाथे नवादी बींदणी, चौधरी पूरो गांव भेळो करियो। अरे। एर ढोल नगारा बजान भाई ने बंधान लियो। अरे। एर हगळा गांव रा कयो, वा रे चौधरी, वा रे चौधरी। अरे। थारो भाई वाकई रे मायने भाई सुलक्षणो है। अरे। एर बहुत अच्छा काम करिया। बा चारूं जीवां रो दुख मेटियो। उणे हाथे उणो खुद रो दुख हो जको विक जी अपने आप ही मिटगो। तो संसार रो कायदो, आपां दूजा रो दुख मेटां नी। अरे। जणा भगवान आपणो दुख अपने आप ही मेट। तो 11 चरू धन रा दोनों भाइयां रे खने वेगा। अरे। एर दोनों भाई उम्र भर खाया पिया और ऐश मौज करिया। हाँ। और भगवान री कृपा उण चौधरी रे गबाड़ी में कोई बात री कमी री कोई नहीं। तो सब श्रोता ने कहणो सा, बात आपने केड़ी लागी, कमेंट करन जरूर बताजो। अरे। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो। और हमेशा राव जी हरीश स्टूडियो और राव जी ऑफिशियल स्टूडियो जुड़ियोड़ा रहजो, अरे। ताकि बढ़िया बढ़िया बातां सुणने रे वास्ते मिलेला।